एक राजा कर सात झन बेटा मन रहें। बड़ कुंवर मनक बिहा होई चुइक रहे। खाली सऊबले छोट कुंवर डिंडाए रहे से। भौजी हर मन पारी पारी से उके तेल पानी कइर देत रहें। एक दिन बाते बाते में बड़की भौजी और देवर हर में कहा कही होई गेलक। भौजी कहलक, रौरे सऊब दिन बेलपैत रानी कर नाव लेत रहीला, मोय देखमो कि उके रौरे कैसे बिहा करब। देवर कही घुरालक, रौरे देखते रहू, अगर मोय ओके बिहा नी करो तो आपन बापक बेटा ना लागो। उसन कही के उ बाप हर से छुट्टी मांगलक, तलवाइर धरलक, घोड़ा चढ़लक और बेलपैत रानी से बिहा करेक चललक। बेलपैत रानी इंदर लोक कर एक अप्सरा रहे। इंदर उके पिरथी कर दुई तीन नगर में राइज करेक लागिन रानी ठहराए दे रहे। राजकुमार सुनलक कि ऊ आइज काइल जुआ नगर में आहे, तो ध्वाए नगर बट सुझालक। नगर पहुँच ऊ एक बुढ़िया कर घरे सुझालक और उतैर के पुछलक कि बूढ़ी माए, मुई कैसे बेलपैत रानी से मुलाकात करो। बुढ़िया बतालक, बेलपैत रानी हुकुम कर रहे कि जे जुआ नगर जाई और मोर एक गोड़क छुटल पैयरी के लानी, ओहे मोर से मुलाकात करेक पारी, दोसर नहीं। जुआ नगर जायक ले के हुकुमो लेक चाही। राजा बेटा पुछलक, मोई कैसे हुकुम पाऊँ? बुढ़िया कहलक, महल कर डेवनी में दुई खिली पान राखल आहे, जे उके उठाई उके हे छुट्टी मिली। राजकुंवर महल गेलक, पान उठालक, छुट्टी पालक और घोड़ा ऊपर फलाइंग के चढ़लक। चलते चलते ढेर दूर चल गेलक तो आगे का देखा थे कि आगे अगम समुंदर लहराए रहला है, जेकर छोर नी दिसे। मन माइर के घोड़ा ले उतरलक और समुंदर अरामे जे गछ रहे तेकर हेठे ई कही के गेलक कि तनिक सथाए ले लो, तबे कोनो उपाय करल जाई। ऊ गछ हेठे ढलक बो करलक और ऊपर ताकलक तो देखत हे का कि एक बड़का अजगर सांप दुइयो अबादुल चरई मन के लीलेक लागिन गछ में चढ़ रहला है। चरई छौआ मन डरे चिचियाएक लाइग हैं। राजा बेटा तुरते तरबाइर खींच के अजगर के दुई टुकड़ा कर देलक और आपन जगह में आय के सुइत रहलक। थोड़ेक देरी में चरई छौआ मनक माए बाक छौआ मन लागिन चारा लान ले और खाएक कहले तो छौआ मन कहेक लागले, ए माए बाप, ऊ आदमी के देखा था? ऊ अजगर सांप हमरे के लीले कावत रहे, सेखन ऊ आदमी उके दुई टुकड़ा कर के हमर परान के बचालक। जब तक उकर खाएक लागिन तोहरे मन कोनो नी लान देबा, तब तक हमरे भी कोनो नी खाब। अबादुल चरई मन अजगर सांप के देख के सन्न हुई गेलें। तले कहलें, ऊ आदमी बड़ा बेस काम करलक, हमरे के दुसुट शत्रु से हमरे के बचालक। अबादुल चरई मन फिन उड़लें। एक ठो राजा कर महल ठन देखलें कि एक ठो धंगरिन राजा रानी लागिन पकवान ले जाथे और दोसर धंगरिन हुक्का चिलम भैर के पाछे पाछे आवत है। चरई मन झपैट पढ़लें। एक चरई डलिया समेत पकवान के लई उड़लक, दोसर चरई हुक्का चिलम के लई भागलक। राजा बेटा ठन जाए के उके जगालें और कहलें, उठू बाबू और खाओ पियो, रौरे अजगर के मायर के हमरे मन कर बेस भलाई कर ली, से हमरी मन रौर सेवा करेक ले तैयार आही। राजा बेटा उठलक और खालक, मगर चिंता से उकर चेहरा उतर जाए रहे। से चरई मन उके पूछलें, बाबू रौरे बड़ा उदास दिसत ही, इकर का वजह है के कने कर पाइन कहरही? राजा बेटा जवाब में कहलक, समुंदर पार जुआ नगर आहे, हुआ कर महल में बेलपैत रानी कर एक ठो पैयरी छुईट है, मुके उके लाने का है, मुगाई समुंदर के कैसे पार करूं, ओहे से मुके चिंता लायक है। सुइन के चरई मन बड़ा अनदेखा कर लें और कहलें, बाप रे, एतई दूर जायक हुई, जाते जाते बहुत दिन लाइक जाई, मगर रौरे नीचुत हुई जाओ, हमरे कोनो उपाय करत ही। इसने कही के चरई मन आकाश में उड़ गेलें और हीने हुने ले खाएक चीज खोइज पाइज के लान लें और राजकुंवर के कहले लागे, बाबू ई चीज मन के पीठ बट मोटियाऊ, भूख लागे सेखन आपनो हो खाब और हमरोहो के खियाब। इसन कही के अबादुल चरई डेना पसराए दिलें और राजकुंवर उमनकर पीठे सवार भेलक। दुइयो चरई समुंदर पार जुआ नगर बट उड़ चललें। जुआ नगर पहुँचते पहुँचते महीना दिन लाग गिलक। चरई मन धरती में उतरलें और राजा बेटा के कहलें, अब जाओ ओहे जुआ नगर है के, मगर हमो के बाला में तोई प्राखू, जेकर में हमर झरल पाइंख मनन ओगैर घूरी आवरी और बलो घूरी आवी, काहे कि हमरे मन अजगुत थाइक जाही। राजा बेटा ओहे करलक और जुआ नगर बट गेलक। जेखन बेलपैत रानी जुआ नगर में नी रहत रहे, सेखन ऊ दस्तूर रहे कि जहाँ कर सौ बे आदमी गूंगा मन लखे चुप रहत रहें। राजा बेटा महल कर सिंह दुराठन पहुँचलक तो दुई सिपाही पहरा देत रहें। ऊ उमन से भीतरे जायक छुट्टी मांगलक, से उमन दुइयो के दुई दुई घुस्सा लगाए के और उमन कर तरवाइर लुइट के भीतरे गेलक। ऊ रानी कर बगान में ढुकलक और एक धंगरिन के फूल तोरेक देख के फूल मांगलक। धंगरिन चुप रहलक, सेखन उकर से फूल लुइटवलक और रानी कर कोठरी में बेखटक ढुकलक तो ठीक रानी कर पलंग हेठे रानी कर पयरी के पालक, उके उठालक और अबादुल चरई के जहाँ तोइपल रहे तहाँ चइल गेलक। उमन के बाला से उठकालक और कहलक, चला अब समुंदर पार घुर जाब। उमन कहले, बेस, मगर हमरे के तनिक डहर खर्चा जुगाड़ करेक देऊ। तुरंते उमन जाय के जेकर तेकर खाएक चीज मन के बिना उजुर मजूर कइरे रपैट झपैट लान ले। राजा बेटा के मुटियाइक दिले और उके आपन ऊपर बैठाए के समुंदर पार ले गेले। चरईमन उके आपन गचठन उतराए दिलें। उ जुआ नगर से लानल चीज मन के धरलक और बेलपैत रानीठन हाजिर भेलक। उ रानी के ओकर पंडियरी दे दिलक, जुआ नगर कर चीज मन के दिखालक और हुआ कर हाल खबर सुनालक। रानी दैक सुन के बड़ा सुखी भेलक और कहलक, अलबत रौरे मरद बेटा है की। राजकुंवर कहलक, तो अब का कहत है, मुके बियाह करब की नहीं? रानी कहलक, रहू तब तनी विचार करके देऊ। ऐसन कह के उ चुपचाप घसैक दिलक। राजा बेटा ओकर घुरेक आसरा देख देख के अनसाए गेलक और नगर में पहुँचलक तो आदमी मनक मुँह सुनलक कि रानी तो जुआ नगर चल गेले। ई बात के सुन के राजकुंवर कर मन छोट हो गेलक, मगर उ हिम्मत नी हारलक और कहलक, इसन चलाकी मगर बात देके तो कहाँ भागबे, तो के अगर बियाह नी करो तो मोय मरद बेटा ना लागो। ऐसन कह के उ फेर वोहे गचठिन गेलक जहाँ आबादुल चरईमन रहत रहें। चरईमन उके देख के आपस में गुठियालें कि ई आदमी अब की का भैलक जे फिन घुई राहे। तलेक पूछलें, हे राजकुंवर, कने कने बेस बेस तो अबरी कने कर पाइत लगा ली। राजा बेटा कहलक, जे कामे मोय निकल रहो से काम नी भेलक, से मोय और एक धाव जुआ नगर जाए खोजबो। चरईमन कहलें, बेस पहिल नियर डहर एक धाव जुआ नगर घुर के पहिल ही नियर उके उड़ाए के जुआ नगर येरी गेलें। समुंदर ठिन उतरलक, चरईमन के ऊ बाला तुइप राखलक और जुआ नगर ढुकरलक। सऊ बटे आदमी मन बातचीत करत रहे, सेकरे से ऊ जानलक कि रानी बेलपेत यहाँ आहे। सोझे ओकर महल में गेलक। रानियों के देख के बड़ा ताजुब करलक और कहलक, रौरे थोड़ीक दिन नगर में रहू तब शादी कर बात पाछे देखल जाई। राजा बेटा सोचलक, ई मुके परखे खोजत है, अच्छा ओहे बात होक। तले को नगर देखे गेलक। नगर में एक जगह पहुंचलक तो देखते कि दुई झन छोड़ा मन झगड़क हैं और पटका पटकी होत हैं। ऊ उमन के छोड़ालक और पूछलक, का बातें तोहरे मन इते लड़त झगड़ा तहा? उमन बतालें कि आइज हमर गुरु मोइर गेलें। ऊ एक जोड़ा खड़ाम और एक ठो झोरी छोड़ गेलें। खड़ाम में इसन गुना है कि उकर में चढ़ते हैं जहाँ इच्छा तहां ले पहुँचाएला और झोरी जा रे झोरी कहले हैं रुपया पैसा से भैर जाएला। जेकर बल बुद्ध बगरा हुए सेहे ई चीज मन के लई, एहे खातिर हमरे लड़त रही। राजा बेटा कहलक, अच्छा मोई तोहरे मनक झगड़ा के फरियाए देमू, तोहरे ऊ चीज मन के दिखेक देवा तो। जैसने उमन खड़ाम और झोरी के देले कि राजा बेटा झोरी के टांगलक और खड़ाम ऊपर चढ़ के कहलक, चल रे खड़ाम मुके लेई चल। इसन कहते हैं खड़ाम मुके उड़ाए के तुरंत चरईमन ठिन पहुँचाए देलक। राजा बेटा चरईमन के बाला से निकलालक और कहलक, तोहरे मन मोर से पहले हैं आपन मुलुक चैल जावा, मोहे पाछे आऊं। से चरईमन आपन मुलुक घुरलें और राजा बेटा रानी ठिन गेलक और पुछलक, कहू रानी बियाह कर और कतना बिन? रानी जवाब दिलक, अब शादी होइए जाई, का कर हड़बड़ाते ही। एहे लखे और थोड़ेक दिन बितालक। राजकुंवर कर जीव अस्कताए गेलक और उ सोचेक लागलक कि अरे ई रानी मुके पारी देते और ठगते आवत है, से नी बनी, आइज रात के मोय ओकर कोठरी में जाऊं। उ रात के गेलक तो ना रानी आहे ना ओकर पलंग। दोसर दिन उ सांझ के कोठरी में दाखिल होलक और रानी कर पलंग हेठे लुकालक। आधा आधी रात के रानी पलंग में आबो करलक कि इंदर लोक कर चार झन भरिया मना लें और ओकर पलंग के उठाए के लई गेलें। राजा बेटा फिन ठगालक। तेसर रात उ पलंग हेठे सुइते है और निंदायक कर बहाना करत है कि बेलपैत रानी आलक, मगर रानी पलंग ऊपर चढ़बो करलक कि राजकुंवर पलंग पर हेठे लटक गेलक। भरिया मन पलंग के उठाए के जाए तो पलंग भारी मालूम पड़लक और उमन कहलें, का ई तो मनवा मनवा गमकत है। बेलपैत रानी पलंग कर हेठे हाथ करलक तो राजा बेटा कर मूड़ के टमाइड पालक, समझ गेलक और उके माछी बनाए के आपन खोना में राख लेलक। इंदरपुर कर फाटक ठेन आए के बेलपैत रानी राजा बेटा के कहलक, रौरे एहे ठेन बैठ रहू, मोय एखने घुई राऊं। तले को भीतर ढुकलक और फाटक के हुड़ैप राखलक। ढेर बेरी भेलक, तैयो रानी नी दिसत है तो राजा बेटा मने मने सोचलक, होई नी होई उ मोके ठढ़ाई राखलक, से खड़ाम पिंध के मोहे जाऊं। उ उ खड़ाम पिंध के इंदर कर महल में जाओ। पहुंचलक और देखते कि हुआ दरबार लागल है। इंदर सिंहासन में बैठे और उनकर आगे नाच गान होई रहल है। देवता मन बजा बजाएं और एक ले सुंदर अप्सरा मन नाचते हैं, गावत हैं। बेलपैत रानियों नाचते और उकर नाच सब कर ले एक सुंदर है। राजा बेटा भेस बदलने से जाइन गेलक कि जे देवता तबला बजावथे से गंजेड़ी है के, और जे सारंगी बजावथे से अफीमची है के, और जे मंजीरा बजावथे मदकी है के। से राजा बेटा कहलक, बेस तो मैं ये सब के जुगतामो। ओ ओहे खन जुआ नगर घुर गेलक। बिहाने नगर में जाय के झोरी के कहलक, भैर जा रे झोरी। ओहे खन झोरी रुपया पैसा से भैर गेलक और राजा बेटा भांग, अफीम और मद गिनलक। राइत भेलक से खन बेलपैत रानी के जायक दे देलक। सेकर पाछे आपनो ओ खरम पीन के दरबार में हाजिर होलका। देखलक बाजा बाइज रहला है। तबला बजवैया ठिन चुपचाप बैठलक और कहलक, ले भाई, गांजा कर एक दुई दम उड़ाए ले, मोए बाजा बजामू। तबलची खुश भेलक और गांजा पिएक लागलक। हुने राजा बेटा तबला बजाएक शुरू करलक। से ईसन सुंदर बाजा बजालक जे नाच गान और जैम गेलक। इंदर बड़ा खुश भेलें और राजा बेटा कर सबासी करके उके आपन हाथ के अंगूठी पिंघाई देलें। दोसर रात के राजकुंवर सारंगी बजवैया ठिन बैसलक और उके अफीम पिलाई के मतु बाय लेलक और आपने सारंगी बजाएक लागलक। से ओहरे सारंगी बजावक अप्सरा मन लोयर लोयर के नाचें। इंदर देव इतना खुश भेलें कि बेलपैत रानी कर हार के निकलाई के राजकुंवर के देलें और बेलपैत के समझाई के कहलें कि रौरे ले दोसर नावा हार बनवाई देबो। तीसर रात राजा बेटा के मंजीरा बजवैया के मद पिलाई के और मतुबाई के आपने नहरे मंजीरा बजायक लागलक। सौबे क्यों सुइन के भकवाए गलें। ईसन बजायक इंदरपुर में कोइयो नहीं सुनाए रहे। इंदर तो सुइन के इतना खुश भेलें कि बेलपैत कर घेंचा में जे तमगा रहे से के निकलाई के दे देलें और बेलपैत के समझाई देलें कि रौरे ले हम एक दोसर नावा तमगा बनवाई देओ। बिहानी ई सब चीज मन के लेके राजा बेटा बेलपैत रानी ठिन गेलक और कहलक, देखू रौर सब चीज मन के तो पालूं, मगर रौर मन के एखन तक नीजो पावना। से कहूँ बियाह करबू कि नहीं? रानी कहलक, बियाह तो करमो कहतो जुन, मगर मुँह के और थोड़ेक दिन देओ। और एक ठो बात आहे कि जब तक इंदर छुट्टी नहीं देवे मोए रौरे से कैसे बियाह करूं? राजा बेटा कहलक, बेस तो मोए उकरो उपाय करथूं, मगर रौरे के मोए बियाह करल बिगुर नी छोड़मो, से जाइन लेओ। भले सीते ही बात लागिन कतनो दुख कष्ट सहे खोक, मोए तैयार आहूँ। मोए विपरीत झेलमो, धीरज धरमो, सबूर करमो, जीव के हित देमो, मगर ई बात के पूरा करमो। एक रात के ओहे तर इंदर कर दरबार में गान बजान होत रहे। सेखन राज कोरो खड़ाम पीन के पहुंच गेलक और सिंगार पतार लगाए के इसन सुंदर नाचेक लागलक कि देवता और अप्सरा सब देखवैया मन थथाए के देखेक लागलें। ईसन नाच तो इंदर सभा में कहियो नहीं देखल जाए रहे। इंदर तो इतना खुश भेलें कि ओहे खन ओके कहलें, जे वर कहब ओहे वर हम रौरे के देब। राजकुमार कहलक, देवराज गरीब परवर पृथ्वीनाथ, अगर जान बक्सल जाए तो मोय कहूँ, जे कहे काहे से कहूँ डरू मईत, जीव में तनिको संदेह सुबह न करूँ, जे मांगब से है रौरे के दियाल जाए। तब राजा बेटा कहलक, अगर रौर कृपा हुई तो बेलपैत अप्सरा के जून गो के ब्याह देऊ। ई बात के सुइन के इंदर देव हाथ मार लें, अफसोस करेक लागलें, मगर का करो भी, बात हायर चुईक रहें। जब हम वचन दई चुई काही तो थुकल के और नी चाटब, से रौरे आपन अभिलाषा के बेलपैत से ब्याह कर के पूरा करू। ईसन कही के बेलपैत रानी कर हाथ राजकुंवर कर हाथे धराई देलें। ब्याह तो इंदरपुरे में खूब बाजा गाजा धूमधाम से भेलक। दहेज में इंदर बेलपैत के रकम रकम कर चीज मन देलें। दुल्हा दुल्हन के एक ठो उड़न खटोलाओ मिललक। उकरे में आपन नगर नहीं जकायक लागलें कि राजकुंवर के पियास लागलक। से दुइयो झन उड़न खटोला ले उतरलें और बेलपैत रानी दुल्हा हर लागिन पानी लाने गेलक। एक ठो कुआं का मिललक, मगर लोटा डोरी बिना का तैर पानी खींची। उ एहे दुविधा में रहे कि का करूं। ओहे खन एक झन डोमिन छोड़ी पानी भरे कालक। रानी के दैक के अचरज घलक और पूछलक, रौरे के है कि कहाँ जात है, यहाँ का खोजत है? बेलपैत रानी सब बात बताई देलक और कहलक कि मोर पुरुष प्यासल आहे, से रौर लोटा डोरी के कठिक देव तो। डोमिन छोड़ी बड़ा चालाक रहे, कहलक, देख तो देबू, मगर मोके हो रौर सिंगार पतार के तनिक पिंधिक देव तो मोय कैसन दिसमु। रानी ओके आपने सिंगार मन के पिंघाई देलक और पानी भरेक लागलक तो डोमिन छोड़ी कहलक, देखो तो कुआं कर पानी में मोर छाए कैसन दिसी। और कुआं पेड़ में चढ़ के आपन छाहे देखे बहाना करलक और जैसने रानी पानी भरेक लाइन निहुरत रहे कि ओके कुआं में ढेकैल देलक और लोटा पानी लेके राजा बेटा ठिन पहुंचलक और कहलक, लियो पानी पियो और पियास मिटाओ। राजा बेटा पानी पिलक, सेकर पाछे उड़न खटोला में बैस के दुइयो झन पहुंचलें। हुआ उमन के खूब धूमधाम से अगवानी मेहमानी भेलक और राजा बेटा और डोमिन रानी सुख से रहेक लागलें। एक दिन राजकुंवर घोड़ा चढ़ के शिकार खेलक निकललक। जाते जाते वो ओहे ठन पहुंचलक जहां बेलपैत रानी संगे आवेखन उड़न खटोला ले पानी पिए कुतेर रहे। घोड़ा दड़दड़ाते आलक तो बड़ा सुंदर सुगंध सुंधलक। वो सुगंध कर पाछे पाछे चललक तो ठीक ओहे कुआं ठन आलक जहां बेलपैत रानी के डोमिन छोड़ी ढेकेल दे रहे। वो कुआं में हुलकलक मुदा केखो नी पालक, खाली एक ठो सुंदर केवरा फूल फूल रहे और उकरे सुगंध निकलत रहे। वो फूल के तोड़लक और घर लई लानलक और पलंग कर मुंड सिरवाना बटे टांग देलक। गोटा सुते कोठरी ओकर सुगंध से भैर गेलक। डोमिन रानी सुगंध के सुइंग के पूछलक, ई फूल कहाँ से लानली? ई बात पर कुंवर कहलक, जे कुआं कर पानी मोके पिलाए रहिस हुए से ई के पालो और लई लान लो। ई बात के सुइन के डोमिन बड़ा उदास भेलक। एक दिन राजकुंवर कहाँ जाए रहे सेखन डोमिन फूल के गंदूर गढ़ा में फेंक देलक और राजकुंवर जेखन ओकर खोजार करलक सेखन कहलक कि फूल तो एकदम सूख जाए रहे, से उ सरल मुरझाल फूल के का करबो कही के फेंक देलो। एक दिन राजकुंवर बगान में टहलत रहे तो ओहे केवरा फूल कर सुगंध धमधमाए उठलक और बड़ा सुंदर गीत सुनाए लागलक। राजकुंवर हुन्हे गेलक और ओलोत हुई के देखते तो एक जन बड़ा सुंदर राजकुमारी गंदूर में बैठे और काइंद काइंद के गावत है। देखेक सुनेक में तो बेलपैत रानी लखें दिसत है। राजकुंवर के बड़ा दुविधा होलक कि मरे बेलपैत रानी के जे आइज का भेलक, के का करलक, के साधलक, जे गंदूर में बैठ के कांदत है। से राजकुंवर लपड़क के ओके धरबे करलक और पोटराए लेलक तो बेलपैत कहते, छी छी छियागो, जे डोमिन से छुआए है से मोके पोटराता ही, छोड़ छोड़। कुंवर पूछलक, के डोमिन से छुआए है और काहे मोर से घिन करत हिस? बेलपैत कहलक, रौरे डोमिन के रायख ही और ओकर से छुआए ही, जे के रायख ही से बेलपैत रानी न लागे, मोए बेलपैत रानी है को। ई बात के सुन के राजकुंवर अकबकाए गेलक। रानी तब कहत लागलक, इंदर राज से आवे खन रौरे के पियास लागल, याद करत है कि नहीं? राजा बेटा कहलक, हाँ मोके सौ भी याद है और तोय मोरले पानी खोजे गेले और लाइन के मोके पिला ले। बेलपैत कहलक, पानी लाने तो मोय जाए रहो, मगर रौरे के पानी पिलालक एक डोमिन छोड़ी, उ मोर सिंगार पतार के पिंघलक और पानी चीचे खन मोके कुआं में ढेकहिल राखलक। मोय केवरा बनलो और एक दिन मोके तोय लान ली, तले आपन पलंग ठन राख रही। डोमिनी स्वीन के कि रौरे मोके ओहे कुआं ने तोइर लान लीही, मोके हिंसगा करेक लागलक और उ गंदूर में फेंक देलक। मोय इंदरपुर में कतना सुख से रहत रही। रौरे मोर लागिन आपन परान के हित देली, सेकर चाड़े मोय रौरे कर प्यार में बाझलो और ब्याह करलो, से तो रौरे मोर ईसन हालत कर देली। राजा बेटा उके और जोर से पुटरालक और कहलक, ई सब मोर अनजान में भेलक, नहीं तो ईसन का होतक। तोय मोर प्यार के जानते आहिस, तोर ले मोय कोन कोन कसट नी सही आहो, कहाँ कहाँ नी कुईद फेरा हो, का नी कईरा हो, से दया कर के मोर भूल चूक के क्षमा कर। उ डोमिन तोके इतना सतालक तो मोय ओके गढ़ भरवा सजा दैल बिगुर नी छोड़मो। आइज घर चल और दोसर महल में रह।